और पछे कांई है, पार्टी आळा पांच हो जाए जणे कार्यकर्ता जिका चेतन हो जाए, भाई हमें आवड़ा जिका ने हगळा ने चाय पावणी है, जल सेवा करणी है। तो इर वास्ते एक छावली दादे बना री, नखत बना री ओ दादे बबूता सिद्ध री, सगळा ही बड़े भाव सुणिया बिल जरूर। हाँ, भिड़े। और दादे रे माथे सगळा ही पूर्ण भरोसो राखिया भक्तों, बिल जरूर आत्मा याद करोला तो हो सके कांई ठा नी दादे री असवारी आय जावे। कोई भगत दुखी है जिका रा दुख मिट सके। भभूति हूँ, भभूति हूँ जिको तन मन हुई भभूति ने लेवे, बीरा काया रा छत्तीसों रोग दादो काटे भक्तों। तो इण वास्ते आ छावली गुरुदेव सीताराम जी पंचारिया और ई छावली लारे आछो आपरो नाम कमायो है, जठे नखत बना रो नाम पूजीजे बठे गुरुदेव सीताराम जी रो नाम पूजीजे भक्ता। और रिकॉर्डिंग ई छावली जित्ती बढ़िया करी है बा ताराचंद जी गुरु कृपा साउंड आला। जय हो, जय हो। क्योंकि सब चीजां ही घणी है, ठाठ है, लेकिन एक कृपा मेहरबानी एक अलग ही होया करे। जिसी प्रकार सीताराम जी के ऊपर नखत बना री कृपा ही भक्तों, विशेष कृपा। और डोकरो मुंडे कोई बात कह देता नी, जितनी भी सही होती। तो इण वास्ते ई छावली दादे री बड़ी कीर्ति हुई है और दादे आपरो नाम सीताराम जी पंचारिया अजर और अमर करियो है। तो काली नागण डोले सगळे भगतां री फरमाइश है और पाठ री पांचवी छावली है। सगळे ही बड़े भाव बना ने याद करिया, बिल जरूर दादो मनोकामना पूरी करी। तो इण वास्ते चारण वाळो कुण जाणतो रे छोटो सो एक गाम। कृपा भई सिद्धराव री। धणी रो चार कूट में नाम। तारा बीच में चंद्रमा धणी, तारी धोरा बीच में धाम। नाम लेवूं नखतेश रो, सिद्ध भगतां रो प्रतिपाल। अरे धुंधलिए धोरा में, अरे दादा काली रे नागण डोले रे, धोरा रे बड़ी धरती रे माई। अरे। पाछे नैन भाई रणीजे। अरे पाछे नैन भाई रणीजे। अरे नकद और आज रो जागरण एक श्याम श्री नखत बना के नाम जागरण लाग रियो है पांडरी नाडी नया गांव और नखत बना री धाम रे ऊपर पुजारी मोहन सिंह जी सिसोदिया आज, हाँ यार, साउंड री बहुत ही अच्छी व्यवस्था करी है। गुरु कृपा साउंड सिंधगुरु, ऑपरेटिंग करता भाई गोपाल शर्मा, नोखा मंडी निवासी, धन्यवाद हो। और आज लाइव वीडियो शूटिंग ताराचंद सोनी सिंधगुरु वाला, गुरु कृपा ताराचंद सोनी यूट्यूब चैनल, जरूर नाम याद राखियो। आज रो लाइव वीडियो बन है, मोबाइल है, बाकी क्वालिटी कैसे है। जय हो। और आज रा म्यूजिशियन ऑर्गन पर आनंद भाई श्री बालाजी निवासी, ऑटोपैड बड़ो ही सुरीलो बजा रिया है। बाड़ो राजेश जाजड़ा, नोखामंडी निवासी। ढोलक बड़ी प्यारी बजा रिया भाई देवीलाल सारुंडा। और झींझा बजा रिया है, हुंकारा लगाई जरूराम जी शर्मा, देश नौकाला। जय हो। आज जागरण भक्तों पांडरी नाडी ऊपर लाग रियो है हर साल। अठे जागरण लाग्या करे और आज रे दिन जागरण लागे है, काल दिन के काली नाडी चारण वाला वास्ते पैदल संघ रवाना होया करे और संघ रो नाम है दादोसा रो लाडलो पांडरी नाडी धाम नया गांव जसुदेसर जसरा सभा कने। गायक कलाकार तो गुरुदेव सीताराम जी पंचारी है, भक्तों। क्या बीमारी आम नहीं पकड़ा, पाणी हागे लेर आयो है। दादो हागे लेर पण आवता। और दादे री धाम रे माथे हाजरी लगावाड़ी है तो गुरुदेव सीताराम जी पंचारी रो तो नाम अमर रहे भक्तों। और हाजरी में संपत उपाध्याय, गांव मुंडासर, हाल सिवाई बस्ती गंगाशहर बीकानेर, समस्त भक्तगण पांडरी नाडी ऊपर धाम रे ऊपर जागरण रो आनंद ले रिया है। और पुजारी मोहन सिंह जी सिसोदिया और विशेष सेवा रे मायने राकेश भाई सोनी, समस्त भक्तगण जितना भी आगे मेले रे मायने पधारिया है, सबां रो बहुत बहुत धन्यवाद है। सबां री दादो मनोकामना पूरी करी। सगळे जणा बड़े भाव दोनों हाथ उठा अपणा, जितना भी म्हारा भाई लारे बैठा है, जिको निवेदन है, दोनों हाथ दादे रे दरबार मांयने। ताराचंद जी, थारो कैमरो है जिको बठीने घुमाया थोड़ो सो। और सगळे भक्तों रा ईर मांयने फोटो आणा चाहिए। हाँ यार, दोनों हाथ उठा अपणा दरबार मांयने जयकार लगाणी है। बोलो सिद्ध श्री नखत बना की, बोलो भभूत सिद्ध दादे की, बोलो पांडरी नाडी धाम की, बोलो कुलदेवी बाण माता की। जय हो, जय हो, जय हो। सब भक्तों ने बहुत बहुत धन्यवाद।